नइ करे ते नइ करे। हाँ। अरे वो मिर्चा भजिया नइ खवाय, नइ खवाय वो, मैं खवाहूँ तोला मिर्चा भजिया। सुनत हस हरीश? हाँ। अई तोर बाबा ला तो ए घर में आन दे। अई ओकर बूता ला तो मैं बनाहूँ, या तो घर में वो रही या तो मैं ह रहूँ गा। हाथ लग रे। तो देशमुख का इलाका, देशमुख का इलाका एक शेरों की गुफा की तरह है, जहां पर आने वाले का पांव का तो निशान दिखाई देता है, लेकिन जाने वाले का पांव का निशान कभी नहीं दिखाई देते। लेकिन इस बस्ती में, इस बस्ती में एक ऐसा इंसान निवास करता है, जिसने आज तक इस देशमुख का आदर नहीं किया, सत्कार नहीं किया, सम्मान नहीं किया। अरे, जिसे इस बस्ती के लोग कहते हैं गरीब दास। कोई बात नहीं बेटवा गरीब दसवा, एक दिन मौका लगेगा रे गरीब दास, तेरा मजबूरी मेरे चौखट तक तुझे लेके आएगा। इस देशमुख को तेरे आने का इंतजार रहेगा रे। चलो, चलना चाहिए, टाइम बहुत ज्यादा हो गया। Time is money, money is time. ए लता बिटिया, अरे ओ लता बिटिया, अरे ओ लता के मम्मी, अरे कहाँ मर गए रे? अरे, ये लता के माँ, लता के माँ के कहत हो? बिहानिया के निकले हो, अभी सोवत हो। जब भी घर में आओ साला कौवा की तरह काव। अरे कभी कोयल की तो वाणी बोल दिया करो रे। जब भी घर में आथंव यार करथस तैं किटिर किटिर, जब भी घर में आथंव करत रथस किटिर किटिर, पहिने हस लाली लुगरा करत हस मिटिर मिटिर। कइसे वो अरमा सरपंच नइ देखे तेला देखाय ला हस। आई, मैं हा काबर ओला देखाय ला हूँ? मैं तो तोला देखाय ला हूँ। का हो गे रे? आई, का होगे, का होगे कहि कथस? हाँ। तोला थोरको भी संसो भी करही हो? अरे हमर घर धन दोगानी, महल अटारी, रुपया पैसा, नौकर चाकर। का पर गे हे संसो रे? कई महीना हो गे देखत हों तोर परसो। हाँ, वो दे हम मोर का परसो ला देखबे हो। हाँ। परसो तो मैं हा तोर देखत हों। मोर का परसो देखथस? आई, ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला एक झन संभाले हूँ। ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला त एक झन नइ संभालबे, त का मैं तोर पीछू, पीछू, पीछू जाहूँ रे। अरे, जे गांव के सियानी करथे, देश के सियानी करथे, ओ जानथे कतक बेर का काम आ पड़थे, कतक बेर कहाँ जाना पड़थे। तोर बर तो टूरा भोला राम हे का वो? वो दिखत हे, दिखत हे तोर सियानी करई हा। अरे। अभे तो ना घर में मालिक के तो होना था, नौकर के वो। ओ भोला राम अतरा बेर ले खेत ले नइ आए हे। अयो टूरा कहाँ हे, अधिक बेर ले खेत में तो। मैं समझ गे रे, तोर डोकरी दाई ओकरे सेती मोर बर भड़क गे। ए टूरा ला जल्दी आ जाए कर रे, कबे कोन जन साले टूरी के मन भुलाए रथे। ते घर में रह, मैं जल्दी बुला के लात हों रे। हाँ जी। अरे ये भोला राम! अरे यार, यार, यार! ये देखो बरवा झंझुबे, झंझुबे, झंझुबे। नहीं ते। हेलो। एक आँखी मोला मारन दे, ये जहुरिया ला संगवारी ना बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। गोबर ला झंझुबे, झंझुबे, झंझुबे। अबे टूरी। आई काय रे? ए कुतिया कथों वो। अरे कुत्ता कमीना का तेरे के लिए ते हमला कुत्ता बोलबे ते रे। ते कुतिया, तोर दाई कुतिया, तोर खानदान कुतिया रे। हमला कुतिया बोलबे रोगहा का तेरे के लिए ते। ए टूरी पगला गे हे का रे? त कुतिया कोला बोले ते रे? अरे कुतिया नी कहा वो। त का बोले? ए कोतिया केहेंव। अरे दादा रे, अइसे कहा त टूरी मोर पूरा खानदान ल उगाड़ दे। अई त हमला वहाँ कुतिया कहि के बोलिस के हम तोला खिसियात रहे रे। पहिली ये बात ला बताओ वो। काला रे? तुम्हर का नाम हे वो? त हमर मन के नाम ला जान के कइसे करबे तेहा रे? मैं ह ना ए गांव कोटवारी करथों। हाँ। त मोला मुसाफिरी लिखे लगथे वो। अई त वइसन में हमर मन के नाम वहाँ राशन कार्ड में ही ना। हाँ। त मोर नाम ला जानथस गा? बता, बता, बता। तोर नाम कमला हे। हाँ। अउ तोर बहिनी के? आई, मोर नाम ला केहे रे, मोर नाम तो बिमला नाम हे रे। अरे दादा रे, कमला के बहिनी। बिमला। बिमला के बहिनी। कमला। डउका कही हमला। अरे देखत हस बहिनी, छुछू मुँह के डउका कहिबो या। मारवा राक्षस सरी बरोबर दिखत तेला, हमला डउका बनाबे ला वो। काय रे? अउ तुमन एकर का करत हो? हमन गोबर बिनत हन रे। ए, ए गोबर को नी बिनने का। काबर नी बिनबो गोबर ला रे? ए गोबर हमर गौंटिया के। हाँ। ए गौंटिया घर के गोबर हे। हाँ। ए टूरी, ए गोबर को नी बिनने का। बिनबोच रे। काबर बिनहू तुमन हा? काबर नी बिनबो रे? अइसे केदे गौंटिया के बात करत ते रे? हाँ, जीवन गौंटिया, जीवन गौंटिया। आई, आई, ते घमंड जीवन दाऊ घर के ते नाव करस रे। ए, ए, हमारे मालिक को कुछ नहीं बोलने का। काबर नी बोलबो रे? ए। ए देख तने गोबर बिने ला, तेकर बर तोला रखवार भेजे ते। नी भेजिस वो। हम देख रे गोबर ला कइसे बिने ले देख रे। हाँ, तो बिन के बता। कइसे करबे नी ते रे? कइसे कइसे करबे ते? नहीं ते। एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। अरे दादा रे, ठउका काम ह जमत रिसे, कहाँ गोल्लर ला घूमे? दाऊ तेरे को गोल्लर लगता है रे साला। मैं गोल्लर कहत रहेंव बब्बा, ये तो हमर गौंटिया बब्बा हे। पाँव परत हूँ बब्बा। लड़की मन ला का करत हस? ए मन ला कुदात रहे। कहाँ पर भाई? ए मन हमर गोबर ला बिन के लेगत हे। लड़की के जनम धरे हे, गोबर नी बिनही त का बुता करही? सब गोबर टुरी मन बिन के लेग जाही। हाँ। त हमन छेना कामे थोपबो गा? हाँ, तेरे साले गोबर चोत्ता। एकरे बर बार बार बोलत हूँ साले। कइसे गा? हिसाब से चल, हिसाब से गोठिया, हिसाब से खा। सियान के घर कहीं धरना नहीं है साले। बात अइसे बबा, डोकरा बबा जियत रहे नी, त ओकरे ल धरो। अउ मर गे त मैं काकर ल धरो? डोकरी बुलाथे, चल। ले चल, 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 चल। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ला संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। आई, आ गया। आ गया रे तेरा भोला। पाँव परत हों सियान दाई। आई, खुशी रह बेटा, खुशी रह गा। आई, का भोला? आई, ते ह कहाँ गे रहे गा? त मैं खेत डाहन गे रहेंव वो। खेत डाहन गे रहे? त, अब सुन ना डोकरी दाई। हाँ। मैं खेत डाहन ले आत रहेंव नी। हाँ। तो तरिया पार में वो तो मन पिक्चर देखत रहे वो। अउ पिक्चर में एकदम कहे बही। आई, का कहे ते मेरे? बताओ। हाँ। कैसे हो डार्लिंग? मेरे सामने साला मेरे बीवी के कंधा पे हाथ रखता है रे। नहीं रहता है तो क्या करते हो बे? कहीं नहीं करो, कहीं नहीं करो। अरे लता के मम्मी। हाँ जी। हाँ, लता बिटिया कहाँ चली गई रे? आई, ओ लता बेटी तो गई, वो तो अपन गंगा जल का। क्या बात है यार, बाढ़े लइका गंगा जल महाप्रसाद। अरे कुछ लगथे कि नहीं लगे? तुरंत बुला के ला। हाँ जी। आई लता, आई ए लता। माँ, माँ, माँ। ए लता। माँ। हाँ? ते कहाँ घूमत हस या? मैं तो तोला खोजे ला। लाए हँव या। मोला खोजे ला रहे? हाँ या। काबर माँ? अरे चल बेटी, तोर बाबूजी ह तोला बुलात हे या। बाबूजी बुलावत हे? हाँ या। ले चल माँ। ले चल या। आइए वो। का हो गयो? आइए लइका आ गया। हाँ? ए गौंटिया, हाँ। मैं किराना दुकान जात हँव। काबर रे? सोंठ गुड़ लाए बर। कइसे करबे बे? गौंटनिन कहत लइका आ गे। लइका आ गे? मोला ला के खवा देबे। अरे भकानंद। हाँ। कॉलेज ले लता बेटी ह अइस होही। हाँ, हाँ। तेला लइका ह आगे कहत हे। हाँ, कहत ना हुआ आगे। आतेच रही साले तोर बर तो। बाप रे तो बाबूजी। खुश रह बेटा, आनंद रह। अरे कहाँ गे रहे रे? बाबूजी, मैं तो कॉलेज गे रहेंव गा। कॉलेज गे रहे? जी बाबूजी। अच्छा, ये बता, हाँ। ये भैरी पोथी तोर महतारी कइसे कथे रे? माँ ला कथस, वो तो कुछू ल नइ जाने। अच्छा, ये बता बेटा। जी बाबूजी। अउ पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? मोर पढ़ाई कइसे बाबूजी? हाँ। मोर पढ़ाई तो फर्स्ट क्लास। फर्स्ट क्लास चलत हे ना? जी बाबूजी। सुनत हस बेटा, अरे पढ़ना हे एकर मतलब ये तो जरूरी नहीं हे कि हमन ला नौकरी मिलना हे। खासकर लड़की मन ला कथंव रे, अच्छा से पढ़ाई करहू, अच्छा से घर मिलही, अच्छा से वर मिलही। लेकिन साथ साथ एक बात जरूरी है बेटा। का बात बाबूजी? एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए, एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए। अनेक साथी सहेली कम पड़ जाता है बेटा इंसान को आबाद करने के लिए। संगति ऐसे करना जिससे ज्ञान मिले, सम्मान मिले, संस्कार मिले, ना कि हमारा पैर कभी भी गलत राह की ओर चला जाए बेटा। बाबूजी, ए लता आपके बेटी हे बाबूजी। हाँ। ए लता कभी कोई गलत काम नइ करे बाबूजी। जेकर सब नीचा हो बाबूजी। सुनत हस लता? जी बाबूजी। जब भी संगति करना बेटा, अपने बराबरी वाला को साथ करना। अरे खुर्सीपार के बस्ती मा छोटे से बड़े हमर करथे सम्मान। ए खुर्सीपार के बस्ती मा छोटे से बड़े हमर करथे सम्मान। ए दाई ददा के लाज ला रखबे रे मोर हीरा, जिंदगी में मत होन देबे बेटा अपमान। जी बाबूजी। खाना खा ले, कॉलेज जा, समय में आना और समय में जाना बेटा। जी बाबूजी। आई लता। हाँ माँ। आई सुनत हस, हमर घर चरवाहा लगा हन या। त माँ, पूरा भाई ला हो या। हाँ या, ले चल बेटी, मैं हा तोला दिखा देथंव या। ले चल माँ। चल या। तोला का हो गे या? माँ, ओकर भूत हे या। आई या, भूत नो हरे या। ए सियान दाई। आई काय रे? ये कोन हे वो? आई एला के हे? हाँ। आई ये मोर बेटी हे रे। अरे दादा, एकदम बम हे वो। अरे दोगला, का बम हे रे? बड़ सुंदर का तो सुंदर वो। आई, त सुनत हस भोला? हाँ, हाँ। जब ओकर माँ ह सुंदर हे, त ओकर बेटी सुंदर नइ रही? सही बात के डोकरी दाई, सही बात के हे वो। जे कंपनी अच्छा हे ना, ते माल अच्छा बनथे वो। ए सियान दाई। हाँ। ये आजकल का करत हे वो? आई मोर बेटी ला के हे। हाँ। वो ह त अभी कॉलेज करत हे गा। या, करत हे कॉलेज? हाँ। अउ पाँव पर नहीं नॉलेज वो? वाह रे दोगला नहीं तो, ते ह ओकर पाँव परबे तो ह तोर पाँव परही रे। त मैं टूरा जात हरों नी वो। वइसन बात नोहे बेटा। हाँ। आई ओ ह तोर छोटे मालकिन हे, ते ह ओकर पाँव परबे गा। अइसे का पाँव परे म का भाई, पर देथन। पाँव परत बहिनी। कस रे टुरा, सब मन ह पाँव परथे, सुंखर हाथ माथा म जाथे, त तोर हाथ कइसे पीछू डाहन जाथे रे? मोर हाथ के आदत खराब हे। तोर हाथ के आदत खराब हे? हाँ। त का हो गे हे? एला पोलियो हो गे हे। त कस रे, एकर इलाज नइ करवातेस? गे रेहेंव वो, छुट्टी हो गे इतवार दिन। कस रे टुरा, ते एकदम जकहा कस दिखथस रे। मैं जकहा नइ हंव वो। त रे? एका करिक लेड़गा हंव। चुप रे टुरा। सुनत हस? ओए। वइसे तोर का नाम हे? अरे दादा, मोर नाम पूछे वो। मोर तो दू ठन नाम हे वो। दू ठन नाम हे? हाँ। त का का नाम हे? बताओं? हाँ। पहिली मोला पुष्पा राज कहय। त अब का कथे? अभी गाँव के मन नहीं। हाँ। प्यार से मोला भोला कथे, भोला। भोला नाम हे? बड़ सुघर नाम हे भाई। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम लगे हे? हाँ। मोर नाम तो लता हे। एकर नाम हे लता, हमला नहीं हे पता। सुनत हस भोला? हाँ, हाँ। तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस भाई। का के बहिनी? तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस रे। अरे दादा रे बहिनी। हाँ भोला। मैं सुआ असन बोलथों ना वो। हाँ। मैं सुआ हरों। हाँ भोला। अउ तुँहर के सियनहिन दाई हे नहीं। हाँ। वो कोयली हे वो। अउ तुँहर का तोर बाबूजी नहीं। हाँ। वो गिधान हे वो। कस रे टुरा, ते मोर दाई बर चिरई चिरगुन रांधेस रे। तो ते हमला सुआ पीला कथस वो। ए भोला, मैं तोला मया में कहत रेहेंव गा। मया में? सुनत हस भोला? हाँ, हाँ, हाँ। भाई कहाँ, बहिनी कहाँ भोला? हाँ, हाँ। ते मोर एक झन बछरू कस भाई अस रे। काके, काके बहिनी? ते मोर बछरू अस भोला। का होगे भोला, का होगे रे? पूरा खजवा गे वो। का होगे त रे? ए बहिनी। हाँ भोला। मैं बछरू बरोबर दिखथों ना वो। हाँ रे। मैं बछरू हरों। हाँ भोला। अउ तुम्हार घर डोकरी दाई हे नहीं। हाँ। ओ गाय ये वो। अउ तुम्हार घर तोर बाबूजी नहीं, ओ गोल्लर ए वो। कस रे टुरा, ते अइसने आनी बानी गा बछरू पीटहूँ रे। त हमला ते बछरू पीला कथस वो। ए भोला, ओए। मैं तोला मया में कहत रेहेंव भाई। मया में? सुनत हस भोला? हाँ, हाँ, हाँ। ए तो ड्रेस ला कहाँ सिलवा हस रे? एला वो। हाँ। हम तो ठेलका डीह म सिला। ठेलका डीह म सिलवा हस? हाँ। सुनत हस भोला? हाँ। सब कुछ मोला बने दिखत हे। त का कइसे होगे? लेकिन मोला ना एक चीज समझ नहीं आवत हे। का चीज हे वो? अरे का हरे रे? एला मत छुआ। का होगे तेमे? ए हा जियो के टावर ए। त कस रे टुरा, ए जियो कंपनी को का जगह नहीं मिलिस हे रे? ए टावर तोर आँखी ला गड़िया दिस। देख बहिनी। हाँ भोला। ये टावर ला आज हला दे, ते हला दे। का होगे रे? आइंदा मत हलाबे। काबर रे? जितना जियो मोबाइल चलात ना, हाँ। सब एरिया से बाहर हो जाही वो। ले भोला, ए तोर आँखी टावर हे ना, तेला कभू नहीं हलाँव भाई। हाँ। सुनत हस भोला? का ये? ते मोला पसंद आ गेस गा। तोर का विचार हे वो? चुप रे टुरा। भाई बने के लइसे तोर का इरादा हे कथे? हम वहाँ दूसरा टाइप के सोचत हन दादा। ले भोला, खड्डा म माँ हा देखत होही। ले चल, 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 ले चल। माँ, ए माँ। हाँ लता। माँ, मोला भोला भाई पसंद आ गे। तोला तोर भाई पसंद आ गे? हाँ, माँ। पहले बेटी, ये हमर घर आगे ना, बने बने कपड़ा पहिनही तहान यहू हा बने दिखही। माँ, बाबूजी कहाँ हे? तोर बाबूजी ला कथस? हाँ। ओ जगह आगे मीटिंग डहान गे हे। माँ, मोला ना पैसा के जरूरत रहिसे। का? पैसा लागही? हाँ, माँ। काबर या? माँ, मोला ना कॉलेज के फीस पटाना हे, कुछ शॉपिंग करना हे। आई, त तोला कतेक कन पैसा लागही या? माँ, मोला ना 5000 चाहिए। 5000 लागही? हाँ, माँ। सुनत हस लता? कहत लागे बड़े घर के बेटी हे। हमर घर का चीज बस के कमी लता? तेहा 5 कथस ना, मैं तोला 7000 देहूँ। हाँ, दे दे, दे दे, काबर? अभी तीन ट्रैक्टर धान बेचे हे, पैसा बकबका डोकरी, दे दे, मार। ए लता पैसा। हाँ, माँ। अब वो सियान दाई। आई काई? लइका जब हा 5000 म 7000 काट देथस। आई, त कॉलेज के फीस पटाही, ओ काहीं कुछु लिही दई। अउ मैं हा मड़ई जाहूँ, कोई 10 रुपया मांगे, त चिल्हर नहीं हे बेटा, कर। तेहा गंवा डारथस का रे? त डोकरी हा मोमोज नहीं खाते न का? अरे। ले माँ, मैं कॉलेज जात हँव ना। हाँ या। सुने तो भोला। का ये? मैं तो कॉलेज जात हँव रे। हम तो भैंसा चराए ल जाबो वो। सुने तो भोला, माँ ना मोला बड़ अकन पैसा देही। अरे दादा रे। त कइसे? तोर बर कहीं कुछ लाहूँ का? के हे लाबे बहिनी? का लाहूँ भोला? मोर बनी। हाँ। कोकलेन, कोकलेन। त कस रे टुरा, ते कोकलेन ला कइसे करबे? कोकलेन लाबे नहीं। हाँ। ताने जितना बिल्डिंग बने हे ना, हाँ। त सब ला फोड़हूँ। त कस रे, ए गाँव वाले मन तोला बने कही भोला? बने नहीं कहय। अरे। मोर आरती उतारही। चुप रे। ले भोला, मैं कॉलेज जात हँव ना। टाटा। बाय। आ ये भोला। का ये? चल गा, आई ना हो, खाना खा ले, तहन खेत डहन जात रबे। ले चल, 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 चल। बिरना, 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 ये दे बिरना रे चोला का, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला का, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला का, एक दिन होई गयो मिलना। ये दे बिरना रे चोला का, एक दिन होई गयो मिलना। लकड़ी कथे मोला धीरे धीरे छोलबे कि बढ़ाई। अरे गिने मौका आही रे बढ़ाई। बोही के ले गाँव। मिलना, ये दे बिरना रे। रे तोला तो एक दिन होई गयो मिलना। ए दे बिरना रे तोला तो एक दिन होई गयो मिलना। ए दे बिरना रे तोला तो एक दिन होई गयो मिलना। जय जवान, जय किसान, देश के किसान है महान। भैया हो, महूँ एक किसान हों गा, बहुत छोटे किसान। मोर नाम हे गरीब दास, आधा एकड़ मोर खेत, एक झन हे मोर बेटा। अइसे भगवान के मर्जी होइस मोर भैया हो। छोटे रिहिस बेटा, ओकर दाई दुनिया ले चल बसिस। आज बेटा कहव चाहे बेटी कहव, एके झन हे, नैन के तारा, प्राण के प्यारा। मोर बेटा के नाम हे प्रेम, अउ आजकल पढ़त हे कॉलेज। लेकिन मोर जइसे बेटा सब दाई ददा ल मिलना चाहिए। काबर? जब ले स्कूल में मोर लइका ल भर्ती करेंव पढ़े बर, तब ले एको साल फेल होके नइ आए हे। जब आए हे तब first pass, first pass, first pass. अउ जे दाई ददा के लइका हा अच्छा पढ़थे लिखथे, अरे कतको खर्चा करबे, वो दुख नइ होय। वइसने मोर बेटा प्रेम हे। फेर अभी के जमाना देखत जात हो नी, उल्टा पुल्टा हो जात हे। धरे चाकर चाकर मोबाइल, हाथ में धरे बाइक, 12 बजे छुट्टी होगे, 6 बजे घर में आज। इही बात के मोला डर लागथे भगवान, मोर एके झन बेटा हे, कइसे देरी होगे, काबर नइ आत हे? अइसे कहत रथों, ये देख, कतका बेर के छुट्टी होय, लइका के पता नइ हे। पता लगाओं भला इही डहर आय का? प्रेम! आबे जी! जय जोहार संगवारी हो। जानथो मोर नाम का हे? मोर नाम हवे प्रेम। अउ मोर बाबूजी के गरीब दास। काला बताबे दाई हो, बचपन में मोर माँ मोला छोड़ के चले गे हे, लेकिन मोर बाबूजी हा एक एक पइसा ला जोड़ के बनी भूती करके पढ़ात लिखात हे। अउ आज मैं हा कॉलेज करत हंव। फेर संगवारी हो, का हमन कॉलेज करत हन त अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, अपन बोली भाखा ले भुला जबो? नइ भुलाना हे। काबर भुला जबो ना, त हमर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नइ रहि जाही जी। तेकर सेती हमर संगवारी भाई मन का कथे जानथो, I am छत्तीसगढ़िया। कॉलेज हमर हवे हमर जमाना, मिल के चलो सब पौधा लगाना। कॉलेज हमर हवे हमर जमाना, जुर मिल के चलो सब पौधा लगाना। कुछ, कुछ, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। I am छत्तीसगढ़िया, कुछ करके दिखाना है। ओहो, फेर मोर बाबूजी कारण मोर तो ये दिमाग अइसने टेंशन रथे। मोर कॉलेज के टाइम ना सुबह 8 बजे से 12 बजे तक हे, अउ कोनो 12 बजे से 5 मिनट लेट होहूं ना, तहन मोर बाबूजी हा ए गली ले ओ गली खोजथे, मोला अच्छा नइ लगे। एक काम करथों, घर डहन जाके देखा जाए। लइका कारो मिलत हे दाई हो, आवत तइसे लागत हे। मैं कहाथों ना, मोर बाबूजी मोला खोजथे छुई कहिके, वहाँ दे। अउ एकर लाइन ह लगेच हे। ये हाथ खड़े हे अपन। बाबूजी। ओहो। आज नइ सुधरेस गा। अब ते सुधरेस गा। वाह, बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी, पाँव परत हँव। बने जगह ल परत हस बेटा जी, अच्छा जगह ल परत हस गा। का होगे गा? देखे हो दाई हो, होंगाथो का हो? लइका पढ़त हे कॉलेज, अउ का पाँव कते कर ल परत हे? ए, यहाँ जांग ल परत हे यहाँ। वाह। इही पाँव परे ठउर ए रे। अरे पाँव परना हे त पाँव ला पर। अच्छा। पाँव में ताकत हे, पाँव में जादू हे। गौतम नारी श्राप वसी उपड़ दे हे धरि धीर। चरण कमल लग चाहत हे कृपा करो रघुवीर। त का होगे मोर बाप? अरे पाँव ल परबे त आशीर्वाद मिलही बेटा। हव बाबूजी। जांग ल परबे त ठेंगवा मिलही। वाह। ते कुछ नइ जानस। हाँ। बाबूजी, हाँ। वो आजकल के फैशन हे गा। आजकल के फैशन होगे पाँव परई घलो रे। हाँ बाबूजी। पहिनाई ओढ़ाई मुड़ी कटई फैशन होगे, होगे, पाँव परई फैशन होगे। काबर? कोठार ल मेड़वार भुला गे, लोग लइका मन गोड़ ल भुला गे। नहीं हे, ठिकाना नहीं हे। ये डहन छूटत जात हे दाई ददा हो, पाँव परई ऊपर डहन चघत हे। अभी जांग में आ हे, एकरा आ हे। हाँ, 5 साल के देखबे, अइसने पढ़इया मन दिल जमाही। 10 साल में टोंटा ला। अच्छा। अब 20 साल होगे, आल पाल हो। हो गे ना गा। त ये पूछथों रे तुमन ला। हाँ बाबूजी। निहर के पाँव परे म का दुख हे? ओ का हे ना मोर बाप, हमर जइसे जवान जवान लइका मन ना, हाँ। अइसे निहरथन ना, त हमर पैंट ह खिसक जथे बाबू। ओकरे पाय गा डायरेक्ट इही कला मार देथे। हाँ, एक कारण हे ना गा। निहर के पाँव परथे, तहन आजकल के जवान मन के फुल पैंट बोचक देथे। एला हम आवाज देश के जवान बनाबो कहाथन। डोकरा ल देख, पहिने हे, दौड़ना हे त दौड़, बैठना हे, कबड्डी खेलना हे त खेल। ये सब काम में ले जथे। अउ यहाँ मन पहिरे सटकहा सटकहा बूट बोजा लगा हे, टाई माई बकायदा घड़ी हे। अउ दाई बइठे, ददा बइठे, भइया बइठे, अउ उनकर पाछू डहान देखबे नी, हाँ। आधा कनिहा भंग भंग अब ले तो। अरे पहिरना बने कनिहा कात ले पहिरो। हाँ बाबूजी। अउ नी आय नी। हाँ। अइसने रेंगो। भाई, मैं जात हूँ। अब का जात हूँ, जात हूँ कहाथस? बेटा, सियान मनखे तोरे बर तो कहात हूँ प्रेम। हाँ बाबूजी। ये सब बात का छोड़। हव गा। पढ़ाई लिखाई? बाबूजी, ते पढ़ाई लिखाई के बात करेस ना, मोर पढ़ाई लिखाई एकदम फर्स्ट क्लास चलत हे गा। हाँ बेटा, अरे मोला खुशी होत हे, गर्व होत हे बेटा। ए बाबूजी, हाँ। तैं तो जानथस ना गा, हाँ। कि तोर लइका कोनो क्लास में पीछे नहीं देला। वही पाके पढ़ात लिखात हूँ बेटा। हाँ बाबूजी। अरे एक दिन नौकरी मिल जाही प्रेम। तैं नौकरी के बात करेस गा, हाँ। मैं तोर सपना ला जरूर पूरा करहूँ बाबूजी। तोर बर मैं छोटे मोटे खिलौना नहीं लेव रे। तो का लेबे गा? डायरेक्ट तूफान। हाँ, अच्छा। ते ओकर स्टीयरिंग संभाल लेबे। अइसे बाबूजी। मोर बर लूहूँ स्कूटी। वाह, दू चकिया का? तोर सरके सड़क राजनांदगांव जाही। हाँ बाबूजी। मोर खारे खार जाही। ओहो, अब खेत खार में स्कूटी नहीं चले। एक बोझा कांदी धर, उर्र। भाई के रहन दे। अब का वहाँ करत हस बेटा? हाँ बाबूजी। ये सपना के संजोग में हाथी बांधे गजराज कथे बेटा। हव गा। ये सपना के बात ला छोड़। हाँ बाबूजी। आज हम सुंदर 26 जनवरी मनाए हन। हाँ। मड़ई मेला होय बेटा। हाँ बाबूजी। जान साग बाँचे खा ले गा। बाबूजी, मैं खाना वाना खा रहे हूँ, कॉलेज जाय बर मोर दोस्त मन देखत हे गा। हाँ बेटा। ठीक है बाबू, जात हूँ ना। हाँ बेटा। हाँ बाबूजी। हाँ बेटा। फिर बाबूजी। अउ काय? मोरो अंतस में ठन बात रहिस बाबूजी। एक ठन कोन कहे बेटा, कई ठन कह ना गा। बचपन के बोले हंव गा। हाँ। लेकिन आज ऐसा मौका मिले बाबूजी। सुरता के बेटा। मोर दिल रुके में नहीं रुकत हे गा। कही डार ना दादा। बात अइसे बाबूजी। का बात हे बेटा? तैं तो गांव में रहिथस, मैं गांव गांव में जाथों। हाँ। देखथों, हमर जवान जवान भाई मन हे ना, हाँ। दारू मंद मउहा ले पी के अपन माँ बाप अउ समाज